सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रामनवमी पर निकालल गईल जगह जगह शोभा यात्रा, पूरा प्रदेश हो गेल राममय। भाजपा अपन स्थापना दिवस मनौलक। बिहार के 77,000 बूथ पर पहुंचे के है प्रोग्राम। आज विपक्षी नेता राहुल गांधी बेगूसराय पद यात्रा में होतन शामिल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पंबल पुल के उद्घाटन के अवसर पर कहलन कि भगवान श्री राम के सुशासन राष्ट्र निर्माण के नींव है। बिहार में अप्रशिक्षित निजी गार्ड पर रोक लगावल गए। सुदर्शन पटनायक के भेटायल सैंड मास्टर पुरस्कार। डलेवाल के 130 दिन बाद आखिरकार अनशन समाप्त होल। बक्सर पटना 4 लेन पर दाह संस्कार लेल जाइत धक्का लगे से बाप बेटा समेत 4 आदमी के हो गए मौत। पुर्तगाल आओ चेकोस्लोवाकिया के राजकीय यात्रा पर रवाना होलन राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू। ट्रंप और नेतन्याहू आज करतन मुलाकात। अमेरिका में अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप और मस्क के खिलाफ कैल गेल प्रदर्शन। पाकिस्तानी में अफगानिस्तानी नागरिक के सर्वे शुरू कैल गेल है। डुमरिया के मैगरा में आज जानकी वल्लभ शास्त्री के 14वीं पुण्यतिथि मनावल जाए। गया में डिजिटल अरेस्ट करके ठग अशोक कुमार सिन्हा से ठग लेलन 50.99 लाख रुपया। पटवा टोली त्रिदेव मंदिर के पीछे फाल्गु नदी भी हाई टेंशन तार के चपेट में आवे से दूगो कचरा चुने वाला लइकन के हो गेल मौत। जल्दी लेल जाए गया जी के नंबर 2 और नंबर 3 प्लेटफॉर्म पर मेगा ब्लॉक। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में दिल्ली नंबर 1, तब हैदराबाद सबला नीचे। मुंबई टीम में बुमराह के शामिल होवे से टीम होयल मजबूत। पीएसजी 13वां बेर जीतल फ्रांसीसी लीग खिताब। विश्व मुक्केबाजी कप में भारतीय टीम गोल्ड समेत 6 पदक जीतलन। चल चलिए एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।